तन्नै बेरा माँ के बोली तड़के मेरे तै मेरी सासू? के बोली? नू बोली, "बेटी, सामण लाग गया, एक काम करया कर, तड़के ना जोड़े तै ना भोले नै सींच के आया कर, जल चढ़ा के आया कर।" न्यू कह दे, न्यू कह रै भाई रोई, तन्नै भोला क्यां तै ना सींज्या, हैं? यो लीला जाम के गेर दिया तन्नै। न्यू कह, इस कर मेरा मुकाबला के है? अरे मैं धोला बादल, अरे यो काला कछुआ। मैं न्यू कहूँ, देश बिना का खड़दू माच्या पर माँ तड़के। वो घर नै कोनी था, इब घर नै आए पाछे जा उसने मेरी गेल्या घटी बधी करी, तो फिर मैं चुप मैं भी कोना रहूँ। तू मेरी एक बात सुन। हाँ। ना तो किसे मंदिर में जाण की जरूरत है। ठीक सै फिर माँ। और ना बरती रहण की जरूरत है। ठीक सै। ठीक है, मन साफ होगा ना, तो ठीक हो जाएगा, और ना तो भगवान नै पूज्यां तै किमे कोनी मिलै है। के मिलेगा माँ? मेरी ओड़ तै एक बार भी कोन बोलदा, कति माँ भगत हो रहा है। माँ के तो पल्लू के बंधे हांडे जा है, नू कोन देखदा अक तेरे घर माँ आ रही है या सै जिसा तन्नै ओट रही है यार, कम तै कम राजी तै बोल ले, इसकी बात तो मान ले। हैं, कोई मतलब कोनी। ना, ना, जब तन्नै भी कत्ती किमे नहीं करणा है, इनकी कही ओड़ तै करणी ए नहीं। जुकर जुकर तू कहोगी ना फिर माँ, कर खाली देख लिए, किमे घटी बधी मेरी गेल्या बन गई तो फिर के करोगे? मैं बाट उस दिन की देखूं हूँ, जिस दिन तेरी गेल्या घटी बधी बणे। देख, फिर मैं इन्नै दिन में तारे दिखाऊंगी। सौदा के है इनका, हैं? किमे तो कोनी, करम तो मेरे बाप ने फोड़ दिए मेरे, मैं किससे तो की थी? तेरे बाप ने फोड़ दिए ना, तो बेटी समारण नै मैं बैठी हूँ, ठीक है? इन्नै करम फोड़ दिए और मैं करम बनाऊंगी। मेरी बेटी नै दुखी ना होण दूं। किसे न किसे तरियां है ना, इन्नै एक बार डांट हाण दे बस। ठीक सै। मैं इनके छक्के छुटा दूंगी। हाँ तो ठीक सै, वो आए पाछे बोल। हेलो, आवाज कटै है बेटी तेरी। ठीक। करूंगी तो। हाँ, फेर कर लिए, ठीक सै बेटी। आवाज कटै, थोड़ा चली जाना है, दाऊ बात कर ले। हाँ, तो कर लूंगी। हाँ? तन्नै अपणे आली कर दी, तेरे तै मैं रोई थी, मखा कम तै कम अर जोड़िया संजोग तो ढूंढ दे। के ढूंढ्या तन्नै? छोरी गेल्या चलता भी सुथरा ना लगता, समझ गया? अर फिर के हो गया बेटी, वो काला ए सै, घर बार तो ठीक सै। घर बार नै चूल्हा में दे दे, घर बार का एकले का के करणा सै? सारी हाण बटेऊ की गेल्या आणा जाणा पड़ै। कम तै कम देखणिया न्यू तो कहवै, हाँ भाई, सै जोड़ा कोए। अरे तन्नै तो काग हंस की जोड़ी बना दी। और छोरी काली और तो अपणी फेर कोई ओटर दे, उसने उस हिसाब का ढूंढूं है। आ, ढूंढ तो रहा है। नाम ना धरा है, ठीक है? सारे इलाज हो हैं इंसान धोरै, पर तन्नै ना सोची। तू न्यू सोचै है, चलो रै, घर तै बला टालनी है। तन्नै न्यू कोन्या बेरा अक म्हारी ए जातक सै वा। तन्नै तो उल्टी बात करणी सै, बोले छक्के छुटवा दूंगी। छोरी तै नू ना कहा कर, ब्याह दी थ्या दी, घर बसाओ, शिक्षा दो सही। के शिक्षा देगा तू? के शिक्षा देणी आवै है तन्नै? हाँ, तू देण ना आ रही, औरां की जरूरत है कोन्या। मेरी छोरी नै उड़ै जीणा हराम कर राख्या, मेरी छोरी का, मेरी फूल सी छोरी का दिन बिगाड़ दिया उननै। मेरा किमे देण नै भी जी ना करता उस ताईं। मन्नै बेरा है, वे किसे हैं। बणे सै। ये छोरी में तो कमी काढ दे तू। तेरी बेबे भी काली सै, तू भूरी सै, वा भी तो किसे नोटी होगी, वो तेरा जीजा भूरा सै, हैं? उनका भी तू तोड़ करवा दे। छोड़ मेरी बेबे नै, तेरी बेटी का जिक्र आड़ै। बेटी का जिक्र सै ना सै। आप भी चलाई जाए 24 घंटे, मानना कोन्या। फेर उनको देख रोला करे सै। के तालमेल है? सब देख्या है ना, गलती नै गलती नहीं मानता, न्यू नहीं कहता, हाँ, स्याणी किते ना किते है गलती, अर पहले सोच लूँ, हाँ, तो ठीक रहूँ है। इब भी उल्टी गंगा पहाड़ चढ़ावै है। तेरी बात मानूंगा तो छोरी घर में बैठ जाएगी, लोग क्या कहेंगे? वो तो भी बैठेगी। तू बैठाओगी। हाँ, तो मैं अपनी छोरी नै दुखी ना देख सकूं। मेरी छोरी की आंख्यां में पाणी आ गया ना, तो स्याणा मेरे तै बुरा कोई कोनी फिर। मन्नै सब के बर्दाश्त है, टोटा बर्दाश्त है, घर में कलेह बर्दाश्त है, मेरी छोरी का है ना, रोणा बर्दाश्त नू कर ले, फिर पहाड़ पर चली जा, तपस्या कर ले, कामदेव आ जाएगा, उसकै ब्याह दी छोरी नै। सब तै सुथरा तो वो ही सै, और तो कोई सै कोन्या। ठीक है। बात ना करे। फालतू की मैं ठीक कहूँ सूं। हाँ, ये कामदेव धामदेव तेरे आड़े धरे रह जाएंगे। फालतू को जिक्र ना करे। नू कोनी, दोफारी में आया सूं, नींबू का पाणी बना दूं, चाय बना दूं, वो तो गया घुसड़ में। पलटन में तो ना आया, तस्सा की बाजी मार के आया है। के बना दूं तेरे खातर? एक बलात टिक्कड़ माप का गया था, खाली हो गया के पेट? फिर दूसरा खाण जा। दूसरे खाण। आड़े खांगा। इतना खाण में ध्यान राखै सै ना, इतना ए छोरी की रिश्त्यां में ध्यान राखै। पेट भर सूर ना बणै, अक अपणा भरया तो जगत का भरया। करवावैगी बारह बाट, ठीक सै। अर मैं शर्म राखूं सूं, मैं जाण दे रे, जाण मत ना राखै, तार दे शर्म के झंडे नै तू, बगा दे। दिमाग खराब कर रहा है। ल्याऊं तेरे खातर कीमे बणा के? मन्नै जरूरत कोन्या। हाँ? पंखे का हाथ मार दे। फिर क्यों अपणा बंद करके बैठी सै इसनै फिर? चला ले रे। हाँ, इसमें आवाज कोन्या वो साफ। तन्नै जमा पाणी जिसी है ना आवाज चाहिए तन्नै। क्लियर जमा एक एक टुकड़े कोनी पकड़ा करै, इसी आवाज चाहिए तन्नै। ये बंदड़ी खातर पंखा भी चला दो इसनै। अरे तेरा हाथ ना जा। चल्या गया। ले इसनै तो बंद कर दे, उठ दिखा। एक कॉपी चाह की बणा दे तू, साइड दे सिक, मन्नै सर में दर्द हो रहा है। तो फिर हो रहा तो के करूँ मैं? अरे तो भागवान न्यू कह के करूँ मैं, चाह बणाण की कही है, वो चाह बणा दे तू। हाथ दे राखे ना राम नै तेरे तै, उठ कै अर बणा ले, मेरे तै कहण की जरूरत ना है, बणा द्यो चाह। तन्नै पीसे ले लेके दूं ना जी, तू कोन नाटण है, अगर ना मेरे तै ना दे, तन्नै काम की कहंदे तेरा न्यू माथे तोड़ी पड़ जा है। फेर पीसे देण कौन आवैगा? तो फिर घर बसा कोनी राख्या तेरा? अरे तो सारे गाम में न्यू कोनी हो रही है, अशोक ब्याह गया, इसी सुथरी बहू आ रही है। रहण दे, यो सुथरा वाला थप्पा कि मन्नै, मैं न्यू कहूं सूं एक दिन इसी हो जाएगी, अगर थी उसी है। तो छोड़ दे ना, उसी हो जाएगी, इसी हो जाएगी। ठीक सै, मेरी माँ नै बुगले बरगी जाम राखी हूँ मैं। बात मारै बड़ी बड़ी। तो मेरी माँ भी मन्नै ठा के कोन ल्या राखी है? ठा के ल्या राख्या तू तो, इसा लागै कुरड़ी में तै काढ के ल्या राख्या हो और मेरे पल्लै लागणा था। ना, ना बेटी, नूण का बदला मतना ले राख्या। 9 महीने पेट में राख्या था, तो जामदे हाणी बहुत जोर लाग्या। करया कर अपणे के काम, यो मेरे तै आ के ना, यो कहण लाग रहा, नौकर कोनी इस घर की मैं। तो माँ के बाबू का काम ना नाटै है, हैं? अरे तो मेरा काम तो तन्नै करणा पड़ेगा। ना तो मैं तेरी माँ बरगी, ना तेरे बाप बरगी, ठीक सै, हेमलता की जामी ओड़ हूँ। जुकर मेरी माँ चाहवैगी, जुकर मैं चाहूंगी ना, न्यू चालैगी इस घर में। अरे तू आड़ै थोड़ी तेरी माँ नै म्हारै क्यों पल्ला लगा दी, तो उठाए रह जाए, तू ठीक सै जा। पां धो धो के पीणे चाहिए, पां धो धो के सारे कुणबे नै। क्या तै? माता रानी तू? क्या तै? पीण लाग रहे तो हम तो पां धो धो के, तड़कै टक्कर बजाण लागी थी। अरे इब देख्या तो छोरे के लफाड़ा मारण लाग रही, के बात? हाँ, हाँ, तसल्ली तै बता दे ना, के बात होई थी? न्यू घुमा फिरा के क्यां तै खिचड़ी बणावै है, बता। तो तड़कै मेरी गेल्यां लड़ी है। तो हाँ, तो फिर बताण लाग रही हूँ, ठीक बताऊँ। इसी क्या बात हो गई थी भाई वहाँ? भाई, मन्नै के गलत कह दी थी? मैं बोली सामण लाग गया और दोनों जणे शिव जी के मंदिर में जाया करो भाई, जल चढ़ाण नै। इसकी गेल्यां चालूंगी, इसकी गेल्यां चालूंगी मैं। क्यों? थूकूं भी कोनी मैं। फिर और पांच सात खसम ले रही हूँ, सती चली जाया करे, ठीक हो जाएगा। ओ माड़ा, बाप की इज्जत का ख्याल है मन्नै, जद आड़ै बैठी हूँ मैं, ना तो कदे की लांडा ला जाऊं मैं। अरे लगा जा तू लांडा, ठीक होगा। और के बाप की इज्जत बतावै है, तू बाप की इज्जत तो कर रही हूँ। अशोक है। हाँ। ना बोलै बेटा, ना कह्या करै। रहण दे, बेगने तू करवा रही है, बेगने तू करवा रही है। मैं करवा रही? हाँ, तू नाश करवा रही है। तेरै न्यू बेरा लाग गया, इब छोरा आ लिया, इब भर दे जाके नै, अगली का मारेगा। तू ला मेरा हाथ। क्या खातर लगाऊं मैं? गोबर में डला मारूंगा के? अरे छीटम छीट बे काम नै। ब्योंत कोनी, तन्नै न्यू बेरा घसड़ा देगी। मैं न्यू कहूं सूं घणी ब्योंत की बात ना करै ना, ना तेरा इब सणसा तार दूंगा। अरे भाई, रहण दे ना, हाथ लगावै। या चिपट गई तो तन्नै छोड़ै ना गी। रे या तो बाटै न्यू देखै सै, अक मेरा हाथ लगावै, अर मैं इसनै देख के छोड़ूं। मैं न्यू कहूं, मेरा हाथ लाणी है तो पैदा ही कोनी होए दुनिया में। ठीक सै, थारा यो बहम हो ना, तो काढ़ के देख लियो अपणा यो बहम। ना बेबे, म्हारा बहम कोनी यो। हम तो बच के रहवां सां, और फिर भी तो मैं पड़ै। बच के कोनी रहंदे, यो के डोके लेण आया था मेरे धोरै, बणाए दे चाह, या मरगी थी, इन्नै कह देंदा। और तेरी माँ धोरै जांगा मैं, हैं? माँ धोरै मेरा ब्याह ही आ रही है। माँ तै ना पहुंच जाइए, ले बता दी है। तै ना पहुंच जाइए, इसी तेरी माँ सै गई बीती, इसी तू हो रही है। क्या की गई बीती? गई बीती तेरी माँ। पर तू रात तम 4-4, 5-5 घंटे रात मानी को तू रात नै भी कोन करूंगी बात। के बात करूंगी? के बात? क्या फोन दे रखा है? करूंगी बात। क्या फोन दे रखा है? फिर तो बताऊंगी के बात करूं। मैं देखूं इसकी बात। लगा ना हाथ, लगा ना हाथ। वैसे तू तो न्यू बाट देखै, साला किम बखेड़ा होवै, यो गलती माँ होवै, और मैं म्हारे घर का नहीं जा। तो क्यों बोल रहा है ना गलती मानदा तो? क्यों मुंह लागे रहा कने? मैं न्यू कहूं, मेरी माँ के बराबर ले खाट, उड़ै सोया करे। ठीक है? देख ले, देख है ना। आंसू की। मैं न्यू कहूं, ये गलती ना करे। मैं न्यू कहूं। कुणबा घाणी इसी हो जाएगी, तेरै समझ में नहीं बात आओगी। के कर देगी कुणबा घाणी ना, के कर देगी, बताइए। सारा कुणबा सुधा तेरी माँ जेल में पड़े पाओगे? हाँ, हाँ, बेबे, हम तो पहले आवांगे, क्यों हमने जाम रख्या है यो? और तो किसे पर जोर चाले कोनी, बस मार बाबू, मार बाबू। फेर इसा जामणा आया यो, रूह का ना बरू का यो, जाम दे नंदलाल। मेरी माँ कोड़ का तो मैं नंदलाल ए सूं, अर तू जाणै वा कर लिए, अर मैं न्यू घणी करड़ी आंखी ना देखा ना, फोड़ दूंगा। मैं न्यू कहूं, लौ ना लगे, ठीक सै। देखे ना, तेरी माँ खातर होगा नंदलाल, मैं ना मानती तेरे पायां की धूल भी। आई बात समझ में? अरे इस ताली गैर के मान्या करे हैं पायां धूल। मैं न्यू कहूँ गई भी तो म्हारे ना तलाक, म्हारे ना तलाक के कागजां में साइन दिखा, इसी लागूं तो तन्ने। वाह वाह, और ये गाम में किते जा ना, 10 जगह बैठा है, तन्ने कहवैं, बहू तो तेरा ही आई है शौक है। हमने बेरा झंडे बंधवा रखे, झंडे। हमने बेरा, जिसे जिक्रे सुणूं सूं मैं, हाँ। हाँ, जिक्रे सुणायो। अल्लाह न्यू लाल की न्यू चल लगी। किस्से पर भी वाह वाह करवा रखी हो, करवा रखी है, पर तो ना जरूर। तो हो रही है। हाँ, हाँ। हैं? अपने आप में चौड़ी हो रही है। समझा के रख्या कर, समझा के ने। और रांड का ने, मैंने कोई इसकी नहीं भी तसल्ली ना, ये आपकी माँ तो बात करे, रात बात। माँ, कलेश करण लाग रहा है, कलेश ही बीबी। के? वो कह दे, कलेश माँ ने के कलेश? देखा है ना, नाश करवाओगी री माँ इसकी। मैं के बोलण लाग रही बेटी? देख ले, देख ले, पर माँ ने के साथ भर दिया। हैं? न्यू बोली तड़के लड़ी मेरे ते। गिट्टी में घुट्टा भी जेड़ हो रहा था मेरे। क्या रे इस फोन में इसा? 10 बार बोल ली मैं, मेरी भी सुन ले। हाँ, तेरी ये बता ले आज, बता के कह दी? ये तो इतना सुनिए कोनी है। अरे सुनी, मैं भी काम लग रहा था कोई। मैं न्यू कहूँ, आज छुट्टी है थारी, म्हारे घर नै ले चलना है, सामण भी लाग रहा है, मिल भी आवांगे और आंदे कोथली भी ले आवांगे। मेरे भाई है ना, छुट्टी कोनी मिल रही। तेरा दिमाग खराब सै के? सामण में भाई आंदा सुथरा लाग्या करे, आप ही जांदे सुथरे कोनी लागां, और किमें वाणा ठाणा हो तो चाल ल्यां। तो जब मैं न्यू कहण लाग रही, उसने छुट्टी कोनी मिल रही, किस टाइम आओगा वो बेचारा? अच्छा, एक दिन की छुट्टी कोनी ले सका आपकी भाण खातर? जब अगले ने छुट्टी मिले कोनी रही, तीज त्योहार पर सारे जा रहे सैं। मैं बताऊं, ते रीना के जाण की कहने, वा बात तो अच्छी, क्यों अपनी भाण सै रीना। तो कोथली भी दे आवां, तने जिक्रा भी कोनी करया तने। रीना के भी जा आवांगे, मैं कौन सा नाटूं सूं? अरे एक बात बता, माँ जब कहेगी जब भी चालांगे, इब वो ना कहेंगे यार आप ऊपर तो होकर चले जाओगे, तो बुरा कोनी लगेगा उन्हें? हाँ तो ये बात घर नै रह तू, माँ पे पूछ भी सके है ना, तन्ने तेरे घर के दिखे हैं वैसे। हमने तो सारी आडी बात करनी आवे सै। अरे आडी बात कोनी करदा मैं, तै फोन कर दे तेरे भाई धोरे, और तेरी भाभी भी आ जाएगी, एक रात रुक जाएंगे और कोथली भी दे जाएंगे। सही सै, वो एक रात रुक जाएंगे, लेकिन मैं नहीं जानी चाहिए इस घर तै, मैं नहीं रुका सकती म्हारे घर नै एक रात भी। अरे रुकण की कोनी कहंदा मैं, लेकिन अच्छा कोनी लाग्या करे, सामण में भाई आया करे बेबे के। ठीक सै, कोथली की टाल मारांगे, ऊं तो मिलवा ल्यां। हाँ तो ऊं फिर सामण जा, बात चाल पड़िए, सामण में जाना जरूरी है। छुट्टी तो तन्ने आज मिली है, तो पिछली छुट्टी में तन्ने काम था, अगली छुट्टी में तेरा कौन सा काम लिकड़या होगा? तो काम भी जरूरी सै, आणा जाणा तो फिर भी हो जाए 2 दिन पाछे। यही मैं कहूँ, ये मेरे भाई ने छुट्टी कोनी मिल रही। मैं बताऊँ तन्ने, मैं भी छुट्टी ल्यूँ हूँ, मैं भी नौकरी लाग रहा हूँ, मानू हूँ छुट्टी कोनी मिले, लेकिन दरखास्त लगा के ना अपने एक दो छुट्टी तो ले सके है, मैं हफ्ता रुकण की कोनी कहंदा उसने। ठीक सै, न्यू बता तेरी बेबे के कद जाणा है? माँ पे पूछ लिए, मैं तो तैयार सूं। कहता है, ये क्या हो गया है? जब मैं न्यू कहूँ थी माँ कहेगी जब चालांगे, इब मैं माँ तै पूछूं, जब वा कहेगी, जब आपां चालांगे। एक आधे फैसले का तू भी ले लिया कर, स्याणा हो रहा सै, ब्याह थ्या रख्या सै। रोणा तो घेरे ना, मैं एकला चल्या जाऊंगा। हाँ, अच्छा, मेरा तो भाई बहू ने लेके आवे और तू एकला जाओगा, तेरी बहू मरगी के? तै बात नै ऊपर तै आण कोनी दे, आपे तो उस बल बोल रहा है, आपे उस बल बोल रहा है। अरे मैं पूछ लूंगा माँ पे, ठीक है? और तनख्वाह मिल रही है मेरी, सुन, तड़का उड़का बाजार में जाके ना, अरे एक दो सूट लिया रीना खातर, अच्छे रुपये भरते जाएंगे। एक काम करूँ, तो फोन करके कह दूँ, होली तो खरीद लेगी, उसकी अपनी पसंद के खरीद लेगी। अरे घर ते ले जाया करें, वा सोभ्या होवे सै। तो आपां घर ते तो ले चलांगे, मेरे धरे मैं लेके आण लग रही घर ते। ना, न्यू अच्छा कोनी लागे। समझ्या कर तू, रुपये कितने दिया छोरे ने? तो नॉलेज सारी सै, बस एक के नॉलेज कोनी, अगले मैं भी अपनी जिम्मेदारी समझ लूं। अरे मैं समझूं, तने कई दिन हो गए, तेरा बाबू तो मिलण ने जी कर रहा है तेरा, बीमार रहे वो, मैं सारी समझूं। कि मैं कौन समझदा, जब समझदा हुंदा ना, इब ती तन्ने कह देंदा, ठीक सै हो ले तैयार, चालांगे। फिर एक काम कर ले तू, रक्षाबंधन पर चल पड़िए, बस। फिर उसमें तू के कह है? वो तो जाऊंगी मैं, हक सै मेरा। अच्छा, एकली जाएगी? क्यों, जब तू तेरी बेबे के एकला जा सके है, मैं अपना घर ने एकली ना जा सकती? मेरी सुन ले, एक पैंट बुशर्ट लूंगा बढ़िया वाली, कह दिए तेरा भाई ने। आई गेड़ा क्यों ना गाड़ रख्या सै तू? क्यों? बटेऊ कोनी उनका, गाड़ रख्या सै। ठीक सै, फोन कर दे तेरी सासू धोरे, न्यू कह सीमी सिमाई ले आइयो इब कने। हाँ, फिर ठा लिया डोबरा। अरे काम सिर का फोन आओ, वो भी ना सुणूं के? न्यू बता दे ने। सुन ले, मैं तो काम देखूँ अपना। हेलो, हाँ भाई। मन्ने तो बेबे कही थी, मेरी कोन्या चाली, इन अपने मन की करी है। इब तू न्यू बता, मेरे खातर तक कुआ जेरा किमे कोनी बचे। जै इन में डूब के मरगी, तो छोरी ऊँ अरड़े आवेगी। बेबे, तेरा सूखी मरिया तै के फायदा सै, हैं? अर काम की तो तू भी कोन्या रह री। ये मन्ने बताया था, के सुथरा रिश्ता था, अर के सुथरा छोरा, लटाण बरगा इसा लंबा ठाडा, मन्ने कहूँ बढ़िया नौकरी लाग रहा था। ये तो तेरी नाड़ को मुड़ी नै, अर दाब का घर था, हैं? Our manne new कह दी थी, मैं जिम्मेवारी लूँ सूं बाहण दोनों कानी की, थारी भी अर उनकी भी। पर ना बेबे बाला ना, हम तो आपां देख लेंगे, ठीक सै बेबे, ये भर भुगत। ठीक सै, तू भी कह ले, मैं तो इब कहण ती बना राखी हूँ, मेरे नै तो झोली पसार राखी है सबकै आगे। अक ल्यो आओ अर घाल लो, के करूँ, न्यू बता दे, मेरी चाली थी के? तन्ने तो कह दी घसड़ दे इसी नै, यो सै क्या दीन का? मेरी चालै है तो मैं तो इस रिश्ते नै भी नाटी थी। ये तो फिर कम तै कम छोरा तो देख ल्यो रे, हैं, वो तारकोल का ड्राम कढ़ावणी बरगा थोबड़ा का, के माथ न साथ। ये मन्ने ताड़े देख्या न थारा बा आया था बाहर रोटी पे, जिबे मेरे तो माथा में तोड़ी पड़ गई थी, मन्ने तो बहुत भूंडा लगा। न्यू देख, तन्ने वो न्यू भूंडा लागे है, तो छोरी ने किसा लागता होगा? छाती पर हुआ है सारी हाण। वा जी का जी जाणै है, क्यूकर भुगत रही है, रोवै है मेरी बेटी। फोन करे है जब भाई, अर मेरी पार नहीं बसा रही। देख, मेरे किसे फोड़े जाए रोए ना, इसके मर जाइयो, हाँ, इसके बीज। रोवे भी कोन्या, ए पेड़ा बरगी छोरी, गहलोत सी, हैं? कति घी दूध में पाली, हैं? और वो तक कोल्यां का ड्राम बेबे, मन्ने है ना, मैं बताऊं, मन्ने ना क्या है का दुख इस ढूंढ में, बस जो ये बेटी का दुख हो रहा है ना, मन्ने घणा हो रहा है। बेबे, तेरा दुख तो सच्चा सै, फिर कोई ना मानै ना, उसका गैल न्यूए बण्या करे सै। ठीक सै, मैं तो आई थी बेरा पाड़न, मैं कहा के ढंग सै, के ना सै, छोरी कई दिन हो गए बैठी सै, आत्मा तो बड़्या करे, बड्डी होगी। जाणू, हे भगवान, जब मेरी कहणा मान लेंदे, तो आज क्या ना दुखी होणी थी या छोरी, और क्या ना यो हाल होणा था। बेबे, मरया पाछे सब बैद हो जाया करे। ठीक है, इब तो तन्ने भी कहण का मौका थ्या रहा है, तू क्यों ना कहवेगी? आए, मन्ने के भूंडी लागे सै छोरी, मेरी आत्मा बळै सै जिब कहूँ सूं। हाँ, तो फिर फायदा के सै कहण का? कित बैठा दूँ इब? बेबे, छाती पर भी ना मिला शर शर पीटिए, खुड़का किंघे ना हो। मेरी गेला तो वो दिन हो रहा है। तो बेटा कहण की ना, सुणन की ना, और धरण की ना, क्यूकर के कहा कर जाएगा मेरी बेटी करण की ना धरण की। हाँ, बस। मैं तो न्यू कहूँ सूं, बेबे, अपणी छोरी नै दाऊं सुथरे ढाळ समझा, अर वाए बात सै, तन्नै ठीक लागै सै वो करेगी, अर करवा के तलाक, अर बैठा दे, बत ब्याह भी ना सो छोरा जुणसा मैं कहूँ थी। अच्छा? हाँ, वो छोरा भी, इब तो यार नौकरी नाकरी लाग रहा सै, छुट्टी आण में सै। चल ठीक सै, मैं रीना तै बात करके अर तन्नै बताऊँ हूँ कने। तू पासे फेंक के तो देख, छोरी की जिंदगी समर जाएगी बावली, अर तू भी इसी राजी हो जाएगी देख के जमाई नै। ठीक सै बेबे, मैं करूँ हूँ रीना तै बात, जब वा घर घाल देगी बात नै, तो जिकरा करूँगी तेरे आगे। कर लिए, मैं तो भैंस जोहड़ में गेर के आ रही सूं, कदे कदे लिकड़ जा आस पास। हाँ, इब भी लिकड़ेंगी, वो डोली खींच दी, तार ला दिए, तेरी भैंस उड़ के जाएगी किते। ए, और किसे की भैंस गेली चल जाएंगी, कौन टोहगा सारा गाम में फिर। ठीक सै भाई, बांध ले। तन्नै न्यू दिहाड़ी भुगतणे सारी जिंदगी, बुढ़ापे में भी चैन कोन्या। हाय हाय तो तेरी मिटती कोन्या। फिर न्यू कहेगी, हाय मैं तो मर गई, हाय मैं तो मर गई। यार चैन। ये नीचे न होगी, ठा ले। मेरे बस की बात कोनी, कितना काम पड़ा है। अरे तो कितना काम पड़ा, काम तो करना पड़ेगा। ये पांच जगह पड़ी सै, इकट्ठा करके चेटा लगाना है इनका। मेरे तै पूछ के गिरवाई थी, ब्याह कर लिया था जब तो नू बोल्या अक महारानी बना के रखूंगा, अरे बना के धर दी नौकरानी। ब्याह के लिया ना, जी न्यू कही थी, जब मेरा काम में सारा में साथ रखूंगा तने। तो नू थोड़ी कही थी, मैं दिहाड़ी तो बाड़ी पे भी गेले चालूंगी तेरे। अरे तो आदमी का काम किसा हो? हाँ, किसा है ना कि मैं कोनी, मैं कोन करूँ। वाह, याद सै वचन भरया था, वो साथ रहूंगी तेरे। तब वचन आपने भी भरे थे, मन्ने एकली ने भरे थे। तो मन्ने भरे था तो बींदनी साथ राखण ला रहा था ना। ये वचन कोनी भरे थे, तन्ने नू कही थी महारानी बना के रखूंगा, अरे मैं नौकरानी बना के धर दी, कदे घर का, कदे घेर का, कहीं भी ईंटां में लेके गेर दी। अच्छा, मिस्त्री कंतरा को बनवा ले फट्टा का और उसमें शीशम जड़वा दूं तने। घणा ना बोला, नहीं या ईंट मारूंगी सिर में ठा के ने। ईंट मार के इसमें चट्टा लगा दे। चट्टा लगा दे। साइड से ढाले। अरे, सीधी लगा ले, न्यू कोनी आवेंगी। हाँ, मेरे बाबू ने मेरे पे भट्ठा पे काम करवा रखा है ना, जो मन्ने ये चट्टे लगाने आवेंगे। अरे, तो भट्ठा पर तो कोन करवा रखा, मन्ने देख के तो कर ले काम है। मेरे पे कोनी होंदा। अने सालियां का आग लगा दे। ले ले। गेरी उस दिन नाट जा रे। मेरे ते पूछ के गिरवाई थी? गिरवाई थी पूछ के ने। जब तो नू बोला, मजदूर ले आऊंगा, यो कर लूंगा, फलाण कर लूंगा। अरे मजदूर कोनी, आड़े वो ट्रैक्टर फंस गया था। मन्ने कोनी बेरा, कर ले अपना, और मन्ने गर्मी लागे, घरां चाल। हाँ, गर्मी तने लागे से, मेरे तो लोह का शरीर से। मन्ने नहीं। तने एकली ने लागे से गर्मी। मन्ने नहीं बेरा। अरे मेरी बात सुने पूरा। देख भागवान, जोर तो नहीं बने तो धीरे धीरे कर ले। तू मन्ने पकड़ा दे, मैं लगा दूंगा, और नहीं तू लगा दे, मैं पकड़ा दूं तने। काम करया बनेगा। मेरे पे कोन बने। रल मिल के जो बोल बतला के काम हो जाए है ना, वो सही हो से। यो चट्टा लुआऊंगी मेरे। बस इसका लगवा दे। अरे बाकी है ना, मैं सुबह लगा जाऊंगा और पाछे भरोटे लेके चलांगे। ठीक है बिल्ला, थोड़ा थोड़ा। लगा लिया। बेरा ना, इसे सुथरे सुथरे पेडे आवे से, 100-100 रुपया के अनार भी लागे लुगे आवे से, वो झाड़ बोई दिया यो बेमतलब का। कहनी पड़ेगी इसने, पाड़ के ना रोर लगावे। के देखण लाग रही है इसका? के देखूं सूं, इसका किम्मे ना लागे। अरे फने इसे सुथरे सुथरे पेडे चाल रहे से, वो लिया के ला दे। और पेड्यां ने तो छोड़, ये घर आले पेड्यां ने संभाल ले। के हो गया ये भाई? या बहू ना से काम की, इसके 24 घंटे फोन ने खत्म कोनी होंदे। दिन देखे तो, रात देखे तो, के तो बतलावे से, के बात करे से दिन रात, समझ में कोनी आंदी मेरे तो। या गलती तो उसकी माँ की है। बेरा कोनी। माँ बेटी बात करया करें, फिर हिसाब की होया करे। न्यू थोड़ी है 24 घंटे फोन पर फोन। तो माँ तो मेरे भी है स्याणा, कदे राजी खुशी की बात ही कोनी। इतनी इतनी बात होया करें के? रात ने देखा है तो कुपर कुपर, दिन में देखा तो कुतर कुतर, बेरा नी के बतलाया करे हैं ये। बात भी करया करें से हिसाब सिर, न्यू कोनी अक खाणा और पीणा और हगणा मूतणा सारा ही फोन के ऊपर हो जा। ना, ना। तो इब के करया जा? करया के जा? के तो उस चौधरण ताई कहवां, और या समझाए लई, इसका समझ में कोनी आंदी। धोरे खड़ी थी मैं, छोरे के ऊपर तो नू बाज जाती चिरली ले लेके ने, तने एक कोनी गिणन दूं, तू के जाम रख्या तेरी माँ ने, मैं तो धोली पोस जाम राखी सूं, हेमलता की सूं, मैं न्यू कहूं सूं, बेरा कोनी से के आण बखाण करे है, जणा मैं तो नूण का बदला में ले रही हूँ, छोरे ने इस तरह बात करे वा। देख स्याणी, मैं तो इब्बे याए कहूंगा, अपने नीचे खींचणा में फायदा है, नहीं तो यो ढूंढ देखे। खो जाएगा। मैं बोलदी कोन जमा भी, फिर भी मैं समझांदी समझांदी, मैं कहा, बेबे, हम तो से ना चुप रह रह के, रह रह के तने जमा बिल में बाड़ दिए, और तो फिर भी कड़ियां में लिकड़न लाग रही से, कोई हद होया करे बोलने की। अरे भी। तो मजबूरी का फायदा ठावन लाग रही है। फिर न्यू थोड़ी होया करां के, समझ में कोनी आ रही, दबड़का दिया तो आंट। मरण बाजे से। हाँ, तो यही तो मैं कहन लाग रहा हूँ। न्यू चुटकी बजाओ से, अक दिन में तारे दिखाई दूंगी, झांकियां में कदे जंगले पकड़वाई दूंगी, न्यू बोला से। वो चौधरण का तने बेरा है, खुराड़ी है वा, हैं? इसे वर्गी से, बोले, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, अपनी माँ का एक रूंग भी ना छोड़ रही। यही बात हो रही है। ठीक, और न्यू कहा करें, माँ बेटी का घर उजाड़ दे और माँ बेटी का घर बसा भी दे। हाँ। बेटी का और बोले माँ का एक ही वा होया करे, तो दादी भी की कोन माने। दादी ने थाप दी हो तो इतना फोन थोड़ी करे वा। दादी क्या ने, ताई से घर में, मेरी भी अकल ठिकाने कोनी। उसकी कौन मानना था, बोले, मेरे तो भी दादी लिकड़ गया। न्यारे घर के न्यारे बारणे, कौन बराबर ये भाई ने देख के न्यारे तो कोनी सै तो साथ जमाई, लेकिन कौन किसकी मानना है आजकल? न्यू भी बेचारी वा रांड लुगाई से, कौन किसकी मानना थी? 24 घंटे वाई बात से काम वाली बाहरी है वा, और वा फुर्सत मसाई। फिर मैं तो न्यू ही कहूँ सूं, अपने नीची दे लेंगे नी, इतना ही फायदा से। ये भी न्यू खड़े पा जावे ना, तो भी न्यू जाने के बेरा के सिखा दिया। हाँ, तो आके मैं न्यू बोली थी, मखा बेबे, इतना बोलना अच्छा कोनी, तू छोरे के सिर पर ना चढ़, तेरी माँ रांड ने कह दे, तेरी माँ रांड न्यू कर देगी, तेरी माँ रांड कदो रसो ज्या खाट घाल के। इसी सी बात अच्छी से, अच्छा, कोई और सुने तो। ये बात कोई कहने की है ना, और कोई सुन ले, पड़ोसी सुन ले, तो के सोए माँ का धोरे खाट घाल के तो सोया ही करदा, हैं? तेरा आवन का के फायदा होया फिर? कोई बात कोनी, मैं तो न्यू कहूं सूं भगवान जोड़े के देवे, अर इसने औलाद का बेरा पाटे, अक औलाद या चीज होया करे, फिर न्यू बोले या। हैं? कोई बात नहीं स्याणी, फिर भी समझा ले, हैं? पर मैंने न्यू है घर की लक्ष्मी है। हाँ, यो बेकाम का सन पाड़ दे, यो अच्छा कोनी घर में ना। अशोक ने कह दे, और लगा देगा, और इसने पाड़ के फेंक देगा। ठीक है। ये अनार अनूर है ना, ये उसमें होया करे, गाड़ी बितवाड़िया में, घरा में अनार ना खटाया कर। तो यो किसे टाइम में बो दिया था। चल आजा। ठीक से। चाह बना ले, चल। देख रीना, रोण की कोई जरूरत कोई ना, रो ना कती भी, तू रो है ना, मेरा जी बड़ा है, और मैं पूरी कोशिश कर रही हूँ, मेरे रहते तू दुखी क्यों कर हो जाएगी? माँ सूं तेरी, पेट पाड़ के जाम रखी है, बिना दर्द तो कोनी हो रही, दर्द होए थे बहुत घणे। अर इब तेरी गेल्या दुख सै ना, तो यो दुख बेटी तेरी माँ ने भी बहुत बड्डा है। हाँ तो साला का कराए मन्ना। एक एक ना पकड़ के चूल्हा में दे दे। तेरी माँ बैठी है ना, नौ हाथ की सोड़ में सो। मैं चाहे मर जाऊंगी, पर मेरी बेटी ने दुख नहीं होने दूंगी। ठीक है? अरे हाँ, टेम पर खाया कर, टेम पर पिया कर, बढ़िया ओढ़्या कर, बढ़िया पहरया कर। मैं कमी छोड़ूं के तने क्याहें की? भतेरा लत्ता द्यूं हूँ तने। अरे इनका ना सै के मैं नंगा नहावेगा के, नचोड़ेगा के? नंग सै नंग। भाई खाणे, मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी ना। ठीक सै बेटी, करूंगी मैं बात थोड़ी हाण में। या ए बात हो सके, कुएं कान का फोन लगावे रे, फलाना सै, धकड़ा सै, इसी करवा ली, इसी कर दियो, हैं, चूल्हा में दे लियो, के बात हुई ये? तन्ना कहूँ सूं मैं। सुना है, मैं बहरी कोन्या। रीना धोरै मिला रखे थे के? और? हेमलता, बस जाण दे बेटी ने। इन बातां तै घर उजड़्या करे बेटी का, बस्या ना करे। आच्छी शिक्षा दे ले अर ना उजाड़े। ओ दादा, तेरे बोए बिघन सै ये। तू तो बोल ए मतन्या, तू बोला मेरे तेल बरगे छिट्टे लाग गए। म्हारा घर में आवे ना, तो आराम तै आके, आराम तै बैठ कर, आराम तै चला जाया कर। बीच में दखलंदाजी पसंद नहीं है तेरी। तने बहुत बढ़िया काम करया। मैं तने कहूँ, अक जै किते राम सुणता हो तो गज गज के पड़े कीड़े तेरे। जो मेरी बेटी की आत्मा सताई है ना, अच्छा कोन करया। कीड़े क्यां तै पड़ेंगे? हमने कोई बुरा काम ना करया। बोलो ना। क्यों, कोई कमी सै भाई खिन्नू उस घर में? भाई, मन्ने तो कोई कमी को लागी ना। न्यू कहा सै, परमात्मा ने दो ए रंग दिए सै, भूरा और काला भाई, इसका तू चाटी लाग रही सै। तो रंग का तो कोई जिक्र कोनी। रीना ने कदे न्यू कही हो भाई काला सै कि धोला सै, किसा सै, लेकिन ये सीख सै ना, या अच्छी सीख कोनी। भाई, या तो बस न्यू समझ ले, कोई नहीं घर ना बैठाओगी, इज्जत खराब होगी। ना। और स्याणे आदमी न्यू कहा करे, रूप रो करम खाओ, हैं? करम तो अच्छा सै। भाई, मैं तो टाल कर दूंगा आण की ले, मैं तो क्या न कहना, मन्ने उजाड़ दे भाई, उजाड़ दे। सतीश, तू भी इसकी बात अब चाल लगा यार। लुगाई के बात हुई यार? भाई आ जाने तो ये बात मेरे तो सुनी कोन जा, मैं एक कड़वासी होके कर लेगी, किम करना हो। अभी कहण की टाल कर देंगे भाई, इतनी नाराजगी सै तो। और तन तो भाई यामी शामी कर दिए थे, तन्ने कोई धोखाधड़ी थोड़ी करी सै। ना भाई, मैं तो उजाड़ की राजी कोनी, बस्या बसाया घर ने या उजाड़ेगी ने, तो अपना कसूर भी बता। म्हारा कीड़े जिद पड़े, जिद हमने भाई इसा कुसा घर में किते छोरी दिवाई दी हो। सतीश, दुनिया ना एक दूसरे मार के सो सै, कोई मर जा सै भाई, कहा था कि, हाँ? ना। इसने कह दी, या क्या, के कह दे, वो क्या हो जाएगा? इसकी बात आ गई, है ना, बुरा ना मान्या कर भाई। ना, बुरा तो मन्ने बेरा है इसका दिमाग का, या उजाड़ की मानेगी, कोन मानेगी। भाई, भीतर भी या ए बात रह सै इसकी, बाहर भी या ए बात रह सै। बेरा कोनी किसने पढ़ा रहा, किसके पट्टी, किसा कायदा पढ़ लिया भाई छोरी के बारे में, भगवान जाणे भाई। मेरे तो ये बात बाहर सै ना, मेरी या मानना भाई। न्यू ये सै या ताई बाला सै ना, या भी देख के न्यू नाक चढ़ाओगी। कदे यो म्हारा आया कि माँ, और दिन आया था, अर बेटी। हाँ। मैं न्यू देख्या, "राम राम ताई, कित गई है?" बोला, "खिन्नू कड़े हैं?" बोले, "बेरा कोनी कड़े जा रहे सैं।" पाछे बोली ही कोनी। भाई, मैं तो कहूँगा तो सीधा निकल गया। मैं तो भूंडा लागूंगा, वा, मैं बताऊँ, घणी अच्छी लुगाई कोनी है बाला। वो नहीं, मन्ने तो लगा इनने पट्टी पढ़ा रखी। हाँ, बस। ठीक सै, ले, चला फिर। इब चाह बनाओ तो यार, वो मोटा मुंह करेगी तेरे खातिर। ना, बस पी ली चाह, प्या दी उसने, आज तो खूब प्याई चाह भाई, खिन्नू। आई पाछे मैं तो भाई घाटे आऊंगा, कोनी पैर पड़ा। अरे मैं जीऊँ इतना तो आ जा, मेरे पास रांड तर कोई ना आओ भाई। इब्बे मरेंगे के? हाँ, भाई बेरा कोनी। आज ये यार। एक कदम धर ले, दूसरे कदम की कोई आस कोनी। बेरा तो ले कोन पट। हाँ, न्यू कहा रे भाई का प्यार होना चाहिए। ना ठीक। हैं? चलो ठीक सै, ठीक सै भाई। बदल क्यों ना ले इस लड्डे ने, हैं? आधे राह दुखी होंदी आई हूँ। राम राम माँ। राम राम। राम राम। आज बैठ जा। हाँ। ले दे कोई कुर्सी करसी। गिर दे ठाकन। बैठ जा बेटी। ले जाए, ले आया है पेड़े, खा लियो। और ठीक सै ना? क्या की ठीक पर माँ, वो पुरानी लड्डा ले रहा है, 10 बै नू कह ली, बदल ले इसने, बदल ले इसने, आधे राह में खराब होगी। अर फेर एक जोटे ती बसती हाथ दे के ना राख्या, जब किते बस आले ने बस रोकी है, जब घर लिया है। तो पुरानी गाड़ी है, के बात हो गया? मशीन गिरी हो भी जा खराब है, तन्ने तो बस वो बतंगड़ बना दिया। बैठ जाओ। बैठ जा, बतंगड़ को ना। बतंगड़ या को ना बनाती, बतंगड़ तो बटेऊ तन्ने बना रख्या। जा चल, चल, पानी। माँ, इसी कोई बात कोनी। म्हारी जिंदगी का भी और मेरी छोरी का भी। क्या तो? बहुत सै ना, बहुत घणे कोई अच्छे पुण्य करे होंगे जो तन्ने या मिली है, ठीक है। और जो तन्ने राणिये गहन मचाणा है तो न्यू कर, एक बार तसल्ली तै मचा ले। तू अपणा राजी और मेरी बेटी अपणा राजी, न्यू दुखी कोना देखी जा म्हारे पे। एक दिन करया जिक्र ना अपनी माँ आगे, अक माँ गाड़ी ले लेंगे। नू कह बेटा के करेगा, रही अरिया, हैं? गाड़ी तो आओगी 7-8 लाख रुपये की, या हो जाएगी 6-7 हजार में ठीक, तो 6-7 हजार थोड़े, एक 7-8 लाख थोड़े। देख, मैं न्यू ना कहती अक अपनी माँ की ना माने, मान, पर हिसाब की। इसी ना माने अक तेरे घर का नाश होंदा हो। मैं मानू हूँ अक तेरी माँ तन्ने समझाण में कोई कसर कोन छोड़ती। समझाणा यो नहीं अक तन्ने घर बसाण की बात समझावै है वा, वा एड़े तेड़े की बात करे है। और मन्ने इसी लुगाई कती पसंद कोनी। जो मेरी बेटी ने दुख देगा ना, मेरा पक्का कट्टर दुश्मन है, बता दी है। किसी बावली बात करण लाग रहा माँ? कोई माँ बाप इसा होगा के जो आपका बालक का घर उजाड़ेगा? तेरी तो सै, तेरी तो सै, इस बात ने तो मान ले। माँ न्यू कह री ना, तू बावली बात ठीक सै। मेरी माँ देख कितनी हलीमी तै बात करण लाग रही तेरे तै। अर तेरी माँ 24 घंटे मेरे सामी तो भीगी बिल्ली बनी रहेगी वा। अर तेरे में के तागे मणिये पोए जागी, पोए जागी, फेर यो सींग फंसावैगी बरमा मेरी गेल आके। उसके सिखाण बुझाण पे। तो ये तो घर पड़वाण के नतीजे हो हैं, अगले ने था पा रही है। मैं न्यू, हाँ, कितने ना सिखाए ना कि और न्यू कह दो ना, सीधा सीधा घर का काम कर ले। इब न्यू बताओ, 4-4 5-5 घंटे फोन पे के बतलाया करो सामने? ले। सब एलर्जी हो इन बातां से। तेरा एलर्जी हो रही है, खड़ा हो, भाज ले। माँ, किसी बात करण लाग रही? न्यू करे। तू चुप रह भाभी। डाक मार अपने घरां, मेरी छोरी मेरे घरां आएगी ना, जा कोने घालती। तमने एलर्जी है ना मेरे तै, इब तो तगड़ी करूंगी। कह दे इसने चले जागा। बात करण लाग रही है, अर तूने बोली ना रात रात डटाएंगे बस, आप सवेरे आ जाओगे। तो तेरी कसर बतलाओ, तेरा हजम तो कोनी होंदी बात है, हैं? 4-4 घंटे का तेरा मतलब के है? कहना के चाहो तू? अब 4 घंटे मैं किसे और तै बतलाऊं? या बैठी मेरी माँ, मेरी माँ तै पूछ। आए माँ, मेरे न्यू समझ में ना आती, तू प्रूफ किसने दे है, हैं? अरे फिर भी पेटा ना भरता माणस का। ना भरण दे फिर, तू ठेका ले रही है पेटा भरण का, इनका ना भरा किसे तरिया। हाँ, जिस दिन थाने में रिपोर्ट लिखवा देंगे ना, उस दिन घसड़ घसड़ पेटा भरेगा। और मैं न्यू डट रही हूँ, माले राज का दिन भी गया, तड़के का भी गया, परसों का भी गया, देखा सुधर जा, रेड़ काढूंगी ना, कसर कोन छोड़ूं। माँ, इसी कोई बात कोनी। तेरी हिम्मत क्यों करे चढ़ाउन की? अरे ना। बस यही कसर थी के? के? अगर ना बुला के ना बे, कौन सा भाई देखेगा नू? अगर उसकी बाण दुखी रहे, अर उन्हें नू बेरा दुखी करनी तू सै। अरे तो तू देख लेगा के यार, तेरी शक्ल देखे ना, कड़े काग हंस का जोड़ा सै। घर आए की बेइज्जती नहीं करया करते। ए! आप खड़ी रहो। हिसाब सिर रह। एक्टिंग ना कर, समझ गई भी। मेरी बात सुन ले, कितना डिपा कर सै, जाकि मैं एक लफ्ज भी कह दिया सै ना, तो देख ली तेरा विचार। अरे, छोड़ दे। सुननी ना समझ जी। छोड़ दे ना। ये काकी, फिर पाऊंगे इसके। मैंने कहूँ छोड़ दे। समझण वाला होगा ना, इतने में समझ जाएगा। आग लगा दूंगा जागा, तू किम कह दिस तो। समझ में आ गई? अरे ना, ध्यान रखिए इस बात का भी। ध्यान रखो? हाँ। ध्यान तू रख, अब देख, शेरां बरगे भाई है मेरे धोरे, जी काट लेंगे। हाँ, बाता बाता में। हाँ। ठीक है, यो ना, मैं बस न्यू सोच गया था, आके तू बस सुधर गई, आके बस न्यू चाले है, आज तू मन मिला ले। एड़े तेड़े की न लाया अड़ा के, चुपचाप आई थी ना, के बोले तू 4-4 घंटे फोन चाले जा है, एड़े तेड़े की बात किसने करी? तो मन तेरी हकीकत बता। तो ये समझावे तने। किसे गैर तै बतलाओ। हकीकत बताई है ना, ते मेरी बात सुन, जब तू हकीकत आए पा गया ना, तो छोरी कने ठा के दिखाइए और कदे लेण आ के दिखाइए। देख रे सही हो, नू ना करया करे। समझ में आई बात? बाबू ठीक करण लाग रे मेरी माँ, यो घणा टेढ़ा बतलाव था। आड़े घर में भी आके काका इसी इसी बात करे सै। बेबे के चाह पानी की पूछा, गला पकड़या कर, नू बता दे। न्यू पकड़या कर हम तो। बस बाबू, पी ली चाह पानी। हाँ, जा, यो बडेरा, चल, चल। ठीक सै। जा। देख्या ना। हाँ, ले। हाँ, मेरे जिसी कड़े मिलेगी ना, अड़े आओगा दूसरे दिन मुंह उठा के ना। छोड़न क्या तो ना होगा, तो की तो सुननी है के? अरे बात उस दिन बावली बात करे। फूट गई, छोरी के करम फोड़ दिए। छुट्या पेंडा, दुखी हो रही थी ढूंढ में, बता। अरे यो क्या इन दिन का कोन्या भाई। हाँ, तू सै सब क्या जो कि भी घर में बैठा ली ना, ठीक सै। बाबू, तेरी जामी ओड़ हूँ, मेर तने मेरी आनी चाहिए, मेर भरे तू उसकी। आए, उस घर में के कमी सै? सारा काम सुथरा रहा। उस घर के माणस ए सुथरे कोन्या बाबू, काम सुथरा कड़ तै होगा, न्यू तो बता दे। आए, रंग ए काला सै, बता, काला रंग तो कृष्ण भगवान का भी सै, सारी दुनिया कन्हैया कन्हैया करे सै। कृष्ण भगवान था, यो भगवान कोनी, यो इंसान कहवाण के लायक भी कोन्या। कृष्ण का बराबर लगा रस के काका इसने। आदमी भगवान ने हो सै सोचा तो। हाँ? तो किमी कोनी। सोच लो, भगवान हो सै यो। तेरी नजर में मैं देवी माई सूं। तड़के पाँ ले लिया कर मेरे। हाँ। मैं तो तेरे इब भी ले लिया, पाँ लिया, कौन नाटे तेरे पाँ लिया। चल, चा पानी पी। काका, न्यू कह रहे, आदमी भगवान हो सै ने, तो राक्षस भी आदमी हो सै। भाई ठीक सै, किमी ना घर में बैठा लियो, फिर ठीक सै, सही हो जाएगा काम है। गिट्टी में गुट्ठा दे दे, क्यों घर ने बिठाओ तुमने? ना, फांसी लटकवा दे। हाँ, फांसी लटकवा दे। एक बात समझ सारा कुणबा एक साथ रह सै भाई, ठीक सै भाई। इस आदमी गेल्या छोरी छारी नफरत नफरत ना थी ये आदमी ने, तने वो जानती हूँ कदे मैं, हैं? फिर इसने नफरत होई पड़ी रहेगी। तो देखिए भी क्यूकर मांजना मार के गया है। मांजना तो बेबे यो शुरू ते राजी कोनी तन देखी। हाँ तो वही तो कहूँ, छोरी देख के राजी कोनी होगा, या हो क्यूकर गई? घरा बैठा लो इन्हें, न्यू कर लो इन्हें, न्यू कोन देखदा तेरी छोरी दुखी सै, तने रांद काट रखी, अपनी गलती कोन मानदा। इसने तो धक्का देना था, दे दिया। न्यू बता कितनी बोल लेगी? अब भीतर का दुख तो काढूं क्यूकरे ना क्यूकरे, उड़े बोलण की वा थी कती ताला लगा के रखा करते, बता। बस इब काढ ली ना बुखार। तो माँ बाप आगे और भाई आगे नहीं रोगी तो भाण कड़ रोगी। तेरी बहू भी काम की कोन भाई। एक जोटा हो गया बना आई ने, एक गिलास पानी का देकर बैठ के भीतर जाकर ने चाय पानी कोन पियाओगे? कोन जरूरत देने की, हैं? तम कम से कम अपनी किन्ने गई, सुना इसके? आ, रहण दे तू। मैं नहीं जाऊंगी, पर मैं ले बता दी है। जब तीनों 16 माथा नहीं आ जांदा कती, और मैं तन्नू कहूँ, जब ती माँ बापू तो न्यारा नहीं हो जांदा ना, इतना मन आड़े ही रखो, आप आँख हो जाएंगी। एक करट ला ले, पर माँ, मेरी छोरी जाओगी तो न्यारी होकर बसेगी, बस। ठीक सै। बस, सीधी बात। अड़ गर्मी हो रही है, पड़ी तू भीतरा ना जा। ताड़े घाल दिया, माँ कित जा रही सै? माँ तो कीर्तन में जा रही है पड़ोसियां के। के बात होगी? बात के होगी, इस टाइम में तो माँ होनी थी। इस टाइम में माँ होनी थी? आज वो उसकी बटेऊ की रैली काढ़ी थी उसमें। तो वो तो मैं तेरे धोरै ना थी। अरे तू तो थी, मने माँ तो हो और मजा आवा रे। हाँ, या बात तो है, स्वाद सा आ जे रू तो। मने सही टाइम पर बूढ़ली पावा कोनी। पर कोई ना, आए पाछा बता देंगे। किम बताई किसकी जा री सै? ना, नुए क्या थी, बोले, बेरा ना किसका नाम ले तो थी, कीर्तन था। फिर वो एक बात तो है, जो आपां चाहवां थे ना, वो एक काम हो गया, सही दड़ा कर दिया घर का। अरे, वह बात है, अपना जीने भी छापा हो जाएगा इब, या जीण कोन दे अड़े। जीण ने तेरा कौन सी आंट लागेगी? वो आपके घर ने बैठे सां, आप ही अपने घर ने सां। या बात तो ठीक कहो हो, फिर भी आण जाण तो रवेगा, और तने बेरा है उनके लक्षणा का। अरे फिर भी वा जो छोरी अपने फंटिया में सै ना, इतना आंट कोनी। हाँ, या बात तो ठीक। देखो, माँ भी आगी। जमा राजी हो जाएगी माँ तो सुनकर ने। अरे, तम दोनों आड़े ऊपर बैठे सो, और तेरे याद भी सै, गैस पर दूध धर की भूल आई। ए माँ, मैं तो पानी घालण आ गई थी चिड़िया का। और तने वो मंदा था, सारा दूध लिकड़ जे। तू सारी बात तन छोड़ ने। छोटी मोटी याद रखा करे। तन्ने बेरा आज घर में के होया? के हो गया? वो आगी मांदो, रीना। अच्छा, वो ड्रामा लिया के? आ लिया, और उसको बटेऊ गेल आ रहा था, इतनी भुंडी हिंदी करी है उसकी, कहा करे ना, बोले, "तू तो ओड़ा कीर्तन में जा रही थी, खड़िया खोड़िया तो तू घर ने देख कर, जमा स्वाद आ जे रे।" ओहो, मैं तो जान की टाल कर देंदी, मन्ने के बेरा ये खेल तमाशे होंगे कति। जमा एक नंबर का माँ। खोड़िया होया कि ना? जमा सुथरा, जी लगा के ना करया है। और काकी, अरे रीना, दोनों मेरे का, मन्ने तो पकड़ के गलबटी हला दिया वो। इनने तो हिला दिया, जमा ए पकड़ के ना झंझोड़ दिया। अरे, इसे दिन की बाट देखूं थी मैं तो, मैं तो जानू, पड़ती वाले बटेऊ गेल तो ऐसा काम हो गया, वो तो कदे ना इन चौथड़ ने ले जान का नाम ही कोन ले। साला का पानी उतर गया मुंह का जमा। के फूकेगा इस ट्रांसफार्म ने, लुगाई हो, लुगाई का ढंग की है। और फिर मन्ने तो इनका जितना खंडा बाजे सै ना, उतना ही मेरे तो घी बरगा लागे सै, स्वाद सा आ जा। बढ़िया करया, एक आधी सेक के आक ना तू भी बीच में। ना माँ, मारे तो कोनी, बाकी कसर कोन छोड़ी, मारण ते भी घण्या कर दिया। मारण की कोनी कंदी, बस अपनी नू सेक लेवे। इब जच के मजा लेणा चाहिए इस तरह का, तो सत्यानाशी है कदे के ये। ए माँ, तू रोटी सेकण की कह है, मन्ने तो खीर सी चढ़ा दी। ले मेरी सासू वाली का जमा ब्याह बरगा चा चढ़ रहा, जाण तो भाई का ब्याह बन रहा है। ले। अरे बढ़िया सा चा, इस का कोनी चा मेरे भी चढ़ रहा सै, मैं तो देखा। बाट देखूं, इनका खूब खांडा बाजन। अरे एक बात बताऊं, या आग है ना माए लगा के आई थी, इतना भी बेरा है मन्ने। लगा के, यो दुख तो यो है, उस टाइम पर थी कोनी या। हाँ, बस। हाँ माँ, तन्ने या चीज बहुत घणी वा कर दी। ये के बेरा था अक आज ए होगा यो तमाशा। मैं तो खूब खेल तमाशा देखूं हंस हंस के ना, और ताली बजाऊं। अरे सुन, अच्छा सुन, ए माँ, मैं तो बात भूल गई, वो गैस बंद कर आई थी तू? गैस तो मैं बंद कर आई थी ना, सारा दूध बूझ रे। ठीक। पर तू न्यू काम कर, दो कप सुथरी सी चा बना दे माँ बेटा की। अरे चाय भी बना दूंगी माँ। सत्संग वाले किसे कह रहे थे? भाई, पार्टी बहुत बढ़िया आ रही थी, तेरे मान मान छोरे थे। अच्छा। और इसे सुथरे भजन गावैं थे, छोरी भी थी। मैं तो उनका नंबर भी लेके आई सूं। भगवान इसा सुथरा दिन कर दे, मैं भी बढ़िया सत्संग करवा ली। किम्मे भी कहो, चाहे किसा सत्संग हो, पर अपणा घर ना जो सत्संग होया ना, उस तै बढ़िया नहीं होगा। ए अपणा घर ना, आपां नै इसा सत्संग क्यां ना करणा सै? खुशी मनावांगे, भगवान पोता पोती दे दे मन्ने, मैं न्यू कहूँ बावली। पोता पोती भी आवेंगे माँ, के बात करण लागी, मैं चाय बनाऊँ हूँ। जा बना ले। देख क्यूकर चाली है। देख, उनका धोरै फोन कर लिए तू, मैं नंबर दिया था उन छोरे वो मैं कर लूंगा बात। आ जावांगे हम। और देखे, मैं तन्ने पूछूं, उनका रांडा का न्यू बाजै सै ना खंडा, बस स्वाद आवै सै। बाजै के, वो तो न्यू कह के चला गया, बोले, मैं घर नै पावड़ की आऊं ही कोनी उल्टा। बढ़िया सै। हाँ। ये फेर ब्याह होगी के तो इसकी मंडी बनावेगी अड़ै, हैं? मैं तो न्यू कहूंगी, फेर मिलेगी जी। एक खेत में एक मंडी बना दे, इसकी पूजा पाठ कर लिया करेंगे लोग, वार त्योहार धोक लेंगे। ये ताना ना मारिए, न्यू कहिए, न्यू कह घालण जोगा कोनी वो, कदे मंडी आली कह दी। अरे वा तो मन्ने पहले भतेरी कह दी, वो ड्राम, कोला का ड्राम, मखा क्या तर ब्याह होती, छोरी डोब दी पेड़े बरगी, दोनों कानी की बात करांगे आपां। हाँ। मेरे पे चल। किसी की खुशी ना देखी जा। माँ तो तेरी ए ना सूं। चल, चा पी ली। और के बोली चौधरण बेटा? के माँ कोनी माँ, तन्ने के बेरा कोनी, अड़ै तै राजी राजी बोल के लेगी थी, अक सवेरे उल्टे आ जावेंगे। उठै जाई बैठ्या नै, मैं न्यू कहूँ इसकी माँ नै इतनी सुणाई है, अक म्हारी छोरी नै दुखी करो सो तामे, न्यू तो ऐसी राखो हो, आगे फोन पे बात क्यों कोनी करे? मैं कही, मैं को 4-4 5-5 घंटे कोई फोन पे बात होया करे के, दिन देखे ना रात देखे या। बेटा, कोई बात कोनी, न्यू कहा कर, माँ की तो है ना बेटी होया करे, और माँ का ही कालजा पाट्या करे, वा चाहे झाठी कह दो, चाहे साची कह दो, वा ही जच्या करे। मानू हूँ जच्या करे है, लेकिन उनके भाइयां नै भी तो देखणा चाहिए था। मन्ने तो सोनू ठीक लाग्या, टेम पे था कोनी। और वो सोमबीर आंधी गल पड़ी, कोई बात पूछी ना कि मोर। सास तने कोनी बेरा के बेबुद्धि का सै वो। बेबुद्धि का तो दिमाग उसका नाज के तले दब रहा। अरे तो सुण तो ले एक बार इसकी। मन्ने सारी सुण ली इसकी। के करया सोमबीर नै, वो भी तो बता दे। सोमबीर नै करया के? दिखदा नी थोबड़ा। पकड़ी थप्पड़ मारया। दिखदा कोनी के थोबड़ा, मैं तो न्यू कच्चा पी रहा। शांत आ रही है बढ़िया उन्ने। और गुण सी कस काढ़े मन्ने बेरा है। अगर मैं फिर मोड़ा गया ना, जिद वो न्यू कहता दारू पी ले, कि मैं हाथ ना लगाता तो कोनी पीऊँ, तो कोनी पीऊँ, कोई बात हुई या? कोई बात कोनी। बोले, हमारी तो बेइज्जती कर दी तने। कोई बात कोनी, दो दो थप्पड़ खा के आ गया ना, तो छोटा बाप का ना सै, फिर भी तेरी शान रहेगी। कद्दे भी जा लिए, वो हाथ जोड़ेंगे। क्यों? आज नहीं उन्हें गलती महसूस होगी, तो दो दिन पाछे होगी। अक बटेऊ को तो हमने गलत मारी सै। नहीं, सोमबीर नै यो सरासर गलत करया है। अच्छा काम हाँ, उनका बटेऊ था और उनकी देहली पर झुक रहा था। जिद उसकी चाची और उसकी माँ कहण लग रही थी सोमबीर की, तो हटाणा के जरूरी था, हैं? सही कहण लग रहा सै। कोई बात कोनी बेटा, कह ली उनने, काढ़ ली उनने भड़ास अपनी, काढ़ लेण दे। फिर के बात होगी, धर्म की माँ है वा। बस। तो बाबू, मानू हूँ धर्म की माँ थी ना, जिद्दे मन्ने पाँच उसका रे जाके नहीं, मन्ने के तलाक के लगा मेरे वे। एक बात बता, तेरी माँ कोनी मार दी तेरे? हैं? मार दियो दाऊ। उस दिन रीना बोलै थी मुँह मुँह, मैं तो उस पर तो जोर चाल्या कोनी, इससे का ही मारनी पड़ी, और क्या करूँ फिर? तो रीना के तू किस तरह मार सके है? तो बस तो तड़का न्यू कह देंगे, सासू ने बहू पीट दी। तो एक बात बता बाबू, गलती देख्या करें, हाँ, कौन सा थोक की गलती सै? फिर गलती काढ़ के चाहे, फिर सौ बर काटो चाहे, हाँ। भाई, जो छोरी मुंह लगा रखी है ना, गलती गलती ना दिख्या करे, वो तो न्यू सोच्या करे, बस थारी छोरी दुखी है, तो इसके धान से छड़ दो। ठीक सै माँ, छोड़ इन बातां ने, क्या मानी जानी कोनी। आवैगी तो घर रहा, बाकी लेण मैं भी ना जाऊँ। कोई बात कोनी बेटा, उनके घरां गई ना, इतना उधम पेड़ा तार रख्या था उसने, बस पूछे मत, बोलो उससे नहीं मुंह में घाल्या करती। इब देख लेंगे कितनी शुद्धि सै उनकी बेटी। चाहे शुद्धि हो चाहे ना हो, मन्ने के लेणा इस बात तै। तू राजी खुशी आगला घर ही छोड़्या है, ठीक, इब अपणा पाँव ऊपर है। बस। आपके ना आप संभालेंगे, तो इब टेंशन ना ले। उनने एक बार भी न्यू नहीं देख्या, थारे घर में रिश्तेदार आ रहा है, इज्जत तारया करेंगे, ना तारया करेंगे, बैठाया करेंगे, चाह पाणी को और क्यों। बस मैं तो दाब लिया। वो बेटी का झोंक में झुक गए, ठीक। अगली बात कहूँ ना, बेरा ही कोनी, सारी गलती अपनी दिखी। कोई बात कोनी, आज कोनी बेरा पाटेगा, दो दिन पीछे बेरा पाटेगा, बेरा तो जरूर पाटेगा इस बात का, इसी बात कोनी। जो बेरा पाटेगा ना। अच्छा, न्यू बता, रोटी पानी खाई, कोनी खाई, चाय भी ना देई? मैं तो घेटी ताई भरया हूँ बस, ठीक है। वो तो मन्ने बेरा बेटा, किसा भरया सै। ले। ना, इब के यो भूरा बन जाएगा, हैं? भाजै है जिद्दे कह दे सै, यो काला सै, यो काला सै। जिब ना दिखा थी इसके बाप नै, हैं? इसका माथा चावल टेक के गया। अरे मती छोरे कै आगै जाण की कोनी बोली। मत जाए, इसकी मेर ले लूंगी तो दूणा बढ़ावा मिलेगा इसनै। ठीक सै, किमे हो गया, वो हो गया। ना नू किस तरह हो गया? फायदा? अरे उनकी देहली पर झुक रहा था, अच्छे उसकी बुज्जी के फेरे लेके आ रहा था वो, न्यू ना था। इसने बता दी थी ना, खुणस काढ़ी है। बस ठीक सै। उस बात नै पकड़ नहीं वो। पकड़ राखी खुणस, कोसी खुणस काढ़ ली। अर जब मर जाए फिर 10 सांस पर लाग जाए, कै मण का बीघा कटे रे। फिर भी वो उस बात का बेरा पाटै रे। हाँ, सांप टप्या पीछे लीक पिट्टी जाओ, पाड़ी जाइए फिर बेरा, किमे ना सै फेर। अच्छा, न्यू माणस मारना कोई मजाक है के? वो तो कह दे रे, होगी गलती, बस इतनी बात थी। ठीक सै, कोई बात कोनी, इतनी लंबी चौड़ी बात कोनी, कोई थप्पड़ चट्टू भिड़ा दिया होगा। ना उसकी बुज्जी का मारी थी के मन्नै? अरे मन्नै चुप खांसते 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 हलीमी करते करते, माँ कोई बात ना, कोई बात ना, जब किम्मे ही बक्या, मन्नै सारी सुनी। तो इब के करया जा सके है? चलो, टेम बताओ। बात नै ठंडी होण दे, पाछे सुलझावांगे। किम्मे ना ठंडी, अरे इसी इसी ठंडी ना होण दिया करे। जो माँ रियायत दे रही हो ना बेटी नै, वा कत्ते भी बात ठंडी ना होण दिया करे। करूंगा मैं दो चार। ठीक सै, और जिस घर में लुगाई की चलती हो ना स्याणा, वो घर कदे ना बस्या करे। ठीक सै, वो रामफल का फोन आया था, मैं जाके आऊंगा। जाया, तन्नै तो ये रामफल पेंडा ना छोड़े। कित जा बाबू? भाई, मैं सोमवीर कान गया था। तमने सोमवीर तै दूसरा घर किसे कोन पांदा के? भाई, समझाऊं था, कोन मानना भाई। बाबू, यो केस करके ना बहुत गंदा काम कर लिया। छोरी का कोई तो घर बसाया कर, आप ही उजाड़न लाग रहे हाँ। तो तेरी माँ मानना तो कोन्या, मेरी चालै कोन्या भाई घर में, क्या देख रहा हूँ मैं? बाबू, ओड़ नू रह गए तू, नू का चालै कोनी। भाई, वा जे जेवड़ा घाल लेगी, और तो किमे ना का पास उनको मर जाएंगी, हैं? तो नू छोरी का घर उजड़न लाग रहा है, इससे बढ़िया जेवड़ा घाल ले, वो ठीक है। ये माँ की तो कटगी। अरे जी तो मेरा भी बड़ा है, माँ तो उम्र कटगी, तू बात ठीक कह सै। बाबू। हाँ, वो सोमवीर इसा लाग्या लो, बोले, हाँ ना, तलाक करवा दो, बोले, ठीक काम हो जाएगा। और घणे छोरे सै के देश समझ रहा है। किते, बोले, हैं? किते जाण जोगे भी कोन रहे बाबू, यार दोस्त नू कहें इसकी भाण घर नै बैठी सै। भाई, समाज सै, समाज तो कहोगा और समाज की सुणनी पड़ेगी। के सुणनी पड़ेगी बाबू? ना या छोरी हमारा काम की। बेकाम। अरे भाई, यो रोला उस पर सै, बोले, काला सै, काला सै। अरे काला तो के होया? बाबू, नू बता तू, काला भूरा दो ही रंग सै, ये को बात हो यार। फिर पहली देख्या जिद कोन दिखा था तमने काला? अक इब हो गया वो काला। जी तो नू बोली तेरी माँ भी, बोले किल्ले आला भी होना चाहिए, ये भी इसका खूडी भी सै भाई। सब मौज करे है बाबू, अर बटेऊ में क्या ही कमी सै? मेरे तो तीसरा दिन फोन करया करता बेचारा। और केस में क्या कद पांडा छुटा क्या, कितनी रकम लाग जा बेरा कोन्या। रकम की देखी जा बाबू, बेइज्जती देख ना तू। बेइज्जती तो सै है भाई। फिर मेरा तो नू जी करे बाबू, लेकिन गोली थी और खा लूं, छुटा पांडा। नू तो मैं भी सोचूं हूँ, फिर नू के काम चल जाएगा भाई। तो करां के बाबू? जीन तो बिचे रही है, जिस माँ बाप की बेटी घर में बैठ जाए, उस बाप का के जीना है भाई। मैं मामा तै कर ले ना बात, वो ही मान जा तो मैं लीमान समझा दे तो किमे। वो इसा लाग सै किमे न किमे, या कदे गई सै पीहर में, कदे जा है तो जिस दिन जागी, सांझ का जुआ ठा लिया सै, और इसके लखणा का बेरा सुन जिसी सै। हाँ, या ओड़े विचार न्यारे छाटे, वो फिर कहाँ है, वो नू कहेंगे, आओ तो एक दिन खतरा आ जाया कर, आड़े लड़ाई ना मचवा के जाया कर। के बनेगी, के नहीं बाबू, मेरे तो समझ में कोनी आंदी किमे भी। इन्हें नौकरी छोड़ी बैठा हूँ मैं, क्यों जाण नै जी कोन करता काम पे, के करूँ? भाई समझ में ना आती, मैं गाम कट्ठा करूँ तो के मुंह तो गाम वाले ने बताऊँ भाई मैं, किसकी लड़ाई है? तड़का नू कह देगा खसम तेरे घर की लड़ाई है, तेरी लुगाई की लड़ाई कदे खत्म कोनी होंदी। ना माँ ने भेज दिए पंचायत में। हाँ? वा करे आओगी। अबे छोरी भी किते पा ले। छोरी भी भाई। माँ ने सिखा रहा कि बाबू नहीं, छोरी तो अपनी सी कोन है। इतनी बड़ी बात कर दी, इतनी बड़ी बात थी तो कोन्या, खामखा हो रही थी या। तो जी, या बात तो सोमवीर ने करी है, ठीक है, केस तो इसने करया है ना, तो वा बात तो इससे पूछो था मैं। तो के गलत कर दिया? सोच समझ के करया सा केस तो, जब ना ए पार पड़ दी तो वो अपने न्यारे न्यारे, बात खत्म हो। जमा पा नहीं लागण दिए ने, जिद केस करया है हार की ना हमने। चलो, इब थामने सोच समझ के सही फैसला ले लिया ना। और के करां तै? अपनी छोरी ने दुखी देखां, हैं? तमने तो अक्ल सै कोन्या, हमने क्यों पागल बना रहे हो? इनका तो नहीं हो रही कि या घुट घुट के मरी जा। बोलण के सौ कोन्या, जितने तम बोलना चाहो हो। और के पंचायत फैसला ले रही है? मैं कहूँ हूँ, मेरी छोरी कोन्या भेजणी। किसे माँ तै अपनी बेटी मरदी ना देखी जा। हाँ। ठीक कह सै या। इब भी ना बिगड़्या सै, मत ना लक्ष्मण रेखा खींचे, ठीक कहूँ सूं। आ रे सैं तो घाल द्यांगे। बाबू, ठीक कहण लाग रही है मेरी माँ और मेरी ताई, ठीक सै। तेरे के फालतू हो रही सै, दो रोटी तो खा सै छोरी, हैं? अरे ब्याह देंगे ढंग की जगह कितै। समझ गया? के छोरे की कमी है बाबू, इसे सुथरे सुथरे छोरे मिलेंगे। चौधरी साहब, इब भी किम्मे कोनी बिगड़्या है, सोच समझ लो। फिर बिगाड़ के बेटी तो राजा महाराजा की भी घर नै कोनी मैं, हाँ तो घरां कोनी डाटां, ब्याहवांगे अपनी नै। और ब्याह देंगे सुथरी तरियां ब्याहवांगे। के बेरा इसा लागै सै हेमलता, जणू तो तमनै भार्या कोनी, इन पड़ोसियां नै भार्या हो री सै तेरी छोरी। ए हीरे बरगी छोरी सै, बता जिंदगी खराब करा की ना तो। कती भी मत ना दुखी करण खातर भेज दिए, मार देंगे डाल के। ना इसका पायां तळै आ रहा बेबे के मैं, यो करके छोड़ेगा, इसका इब भी अक्कल कोनी लागी है। यो अपनी बेटी नै लभता ए कोन्या, इसका तो न्यू हो रही है, जणू मेरे सिर पर बोझ धरया है। अर तन्नै बोझ लागे है ना, तो पटक दे इस बोझ नै, मैं ठा ल्यूंगी। अरे बोझ आली बात कोनी, और किते घाल लेगी, दूज बर को होगी, इस तै भी भुंडा मिल गया तो न्यू। भाई, यो एक बर के पूर पाड़ दी इसनै। हैं? हैं? भैया बर का यार, दूज बर को होगी, बता। अब भुंडा क्यों मिल जाएगा? दाऊ सुथरा छोरा देख के न, तेरा आँख कोनी माथा में। आज के टाइम में तो बाबू सुथरी छोरी नै देख के नै और दब्या करे हैं, पट दे ही लाइन लग जाएगी छोरे की। इसने बाबू, काका, बटेऊ नै देख के नै, ये भी न्यू कहें लोग, बोले, छोरी में किमे कमी थी, जिद ब्याही थी इसके। भाई, तू तो मन्नै बेरा सै जिसा आदमी, तू सणम्बा भी सै, तू बणम्बा भी सै। भली कह तो देख ले काकी। दूसरे में कमी नहीं काढ्या करते। ठीक कह सै, हमारी भलाई खातर कह सै। तो ठीक है जी, थारी भलाई इसमें है ना, तो फिर क्यों बखेड़ा कर रखा है? ये सारी गलती म्हारी है। और जो तलाक करवाना फैसला कर दो, फैसला। हाँ, तो ठीक है फिर। हाँ। ये फैसला करना है, 5 लाख में फैसला करो, आर पार। ए माँ, के बोलण लाग रही सै? 5 लाख? तो बोलो ना ठीक सै, जो खर्चा लाग रहा है वो तो लेगी। और 5 लाख तो भी घणा लाग रहा सै। ये तो ऊं कही है मन्नै, ये तो किमे कोनी करे इसने। कितनी बढ़िया रोटी दी थी, कितना सामान दिया था, थारा भोभा भरया था। अरे 5 लाख में क्या है रे? तो न्यूए दिया था के सामान है? और आंदे आना लेके भी के आई थी भाई, मेरी सारी टूम छल्ली सारी इनके घरां ही पड़ी, बता। इनका छोड़, तू चुप रह, तै ना बोल, बड्डे बैठे हैं ने। ओए। बड्डे बैठे हैं, फिर मेरी जिंदगी है, फैसला मैं खुद लूंगी, मैं तो खो जाऊं नहीं माणस का। अरे, एक कापी, एक पेन ले दो। इनका छोड़ने के काम आओगा? इन बालां ने दे दो और एक इसने सोमबीर ने दे दो। हाँ। ये बता दें के के लाग गया था, कितना खर्चा लाग गया था। काका, तन्ने बेरा सै लाग गया के था, वो तन्ने बेरा कोनी। कोनी भाई। घर तो तेरा ही बड़या होगा, तन्ने दिया होगा काढ काढ की, क्यों इस छोरा ने मारा था? तो क्यों काका कर रही हो? चाहे थोड़े लागे हों और चाहे घणे लागे हों, जब मैं कहण लाग रही, 5 लाख में हिसाब बराबर। बता, या तो 5 तम अपणे ने कित्ता ब्याही हो, हम अपणे ने कित्ता ब्याही। थारा जचदा हो ने। बात बताओ थम चौधरी, आज पंचायत बैठी है, पंचायत में भी या थारी बेटी कोनी रुक रही, तो उड़े इसने के षड्यंत्र बुलवावां हम तो। हक की बात बोलण में हम तो बुलवावां, हाँ। देखना चाहिए, पंचायत बैठी है। फिर पंचायत बैठी बोलना चाहिए ना। पंचायत विदेश तै आ रही है पंचायत। म्हारे घर के पंचायती और काका भाई लिखणिया। और फिर या छोरी बताओ तो गीत में के के करया सै, या चुप रहेगी तो सारा कुछ। मतलब ते आड़े भी देख, आड़े भी देख अपने छोरे छोरे के बारे में यो यो बोलो बस। मेरी छोरी ना बोलो। होगी ना जिद थारी धरती पायां तले तो लिकड़ जाएगी। के? थारी बेटी क्या हकीकत आओगी? इसके ये बोल सैं ना, इससे वे इसको हो रहे हैं। तलाक की चल रही है, फिर और क्या की चल रही है? और इसा के कत की मौसा? फालतू के मैं कोनी, मेरे बाप ने मन्ने मार सको हड़े, इतनी होगी। ठीक सै बेटा। और बात सुन ले माँ जी, जब तमने 5 लाख की कही है ना, our new का टूम छल्ली म्हारे घर ना धरी है ना, थारी टूम छल्ली भी आ जाएंगी, थारा सामान भी आ जाएगा, रुपया में फैसला होगा तो 4 लाख रुपया बनेगा म्हारे घर। देखो कोनी हो 5 लाख। 5 तो ले लो। ताई, तू घर का नाश कराओगी, 5 ले लो। देख ले, मेरे सिर पर चलो। अशोक, कोई बात कोनी। चौधरण, एक महीने का टाइम दे दे मन्ने, 5 लाख रुपये थारे घर ने पहुंच। ठीक सै, एक महीने बाद साइन कर देंगे थारे। ठीक सै। मान गए माँ, शकुनी वाली चाल सै तेरी। और माना के शकुनी तो कम लगा रहा है, सांपां की मौसी है असली। या चाल ना चालू और ने तो उनकी अकल ठिकाणा नहीं आवर। बड़ाई कर सक बेइज्जती। माँ, मैं बेइज्जती थोड़ी कर सकूं। घर का काम था, किम्मे कर लिया बात आपस में, पर एक बात बताऊं तने, तो या चाल नहीं खेलो और ने, तो मेरी भाभी आली का या अक्कल नहीं लागणी थी। ये दोहरा जूत लग गया, यो पीपल की डाली टींगरी गड गई अड़े, हैं, और 5 लाख रुपये महीना होने हो रहा सै, ये टींगरी ने कौन ओटेगा? हांडा जगह जगह, ए रिश्ता बताइयो, ए रिश्ता बताइयो। और 5 दे देंगे भाई, तो 5 में के ब्याह बने सै माँ? 5 में माँ के बेइज्जती रे, बेइज्जती रे, साबत गांव में। और फिर कहण भी तो होगी, दूज बर को आवेगी। दूज बर को आवेगी। और मैं तन्ने कहूँ सूं, मन्ने ही जिब नू कही ना, अब उड़े रिश्ता कर ले। हम कहीं नहीं करा, तेरे कहीं आता है। जब तो नाके कोनी मुड़े थी, म्हारी छोरी तो इसी, म्हारी छोरी इसी। अपनी खुंदक कती पूरी कर ली। ठीक हो। सारा यो ब्याह होना है, उस दिन सारा गाम ने थू थू करी थी। न्यू बोल्या, के देख्या सै? ते यो किमे बंदड़ा सै, हैं? अरे कम तै कम छोरा तो ढंग सर का देख लेंदे। वो आच्छी छोरी। माँ, आच्छी नौकरी लाग रहा था, 6 फुटा छोरा था। नौकरी किल्ले 8 आवे थे। इसकी माँ नै मेरे ती फोन करके सारी बात बढ़िया ढाल बता दी थी। न्यू बोली, 8-9 तो किल्ले सै अर बड़ी बढ़िया मकान बना रखे अर बढ़िया छोरा लाग रहा है। माँ, दाब के थे जमाए। हाँ। न्यू कोन देखी अक रिश्तेदारी में रिश्तेदारी भिड़े है। असली घोड़ी सै, दाब की जगह क्या देती, इसी ए बेटी झोटी, इसी ए वा, खानदान कति खराब कर दिया और धब्बा ला दिया कति सारी जिंदगी का, सात जन्मां का। और बालकां नै भी आगे इसका पोता पोती किमे और होंगे ना, उननै भी लोग न्यू कहेंगे, "अरे थारी बुआ दूजबर सै, दो बार ब्याही थी।" ए माँ, ठीक हो गया, आपां नै तो नाश करणा था अर वो गया हो। इब कुआं में पड़ो, आपां नै के लेणा? नाश तो होया कड़े सै, इनके तो भांडे ते ही बिक जाएंगे। किमे पल्ले ना रहे, इज्जत भी गई और सब किमे गया भी इनका। ठीक है माँ। आपणे तो कहे जो कर दिया ने, तो आपणा के लोभ था, मेरला साला था, वो लपेट्या जा रे। मेरा भाई के उसके भरोसे बैठा था, भतेरे रिश्ते आवे। अरे मैं इस मैटर नै छोड़ो, अपणा अपणा काम लाग जो। चिंता ना करे, तेरे भाई नै तो बावली मैं भी वा दूंगी। जिस दिन यो बीड़ा चाब लूंगी ना, उस दिन रिश्ता करवा के छोड़ूंगी। वो कोन बेरा इसनै। आमदनी तो मेरे बेटे का भी सै ना, तेरे भाई के ब्याह में। अरे बाला चाल किसी की चाल है। आजा बेटा। ठीक सै माँ। तो यो मेरी ताई हर नै खेल खेल्या था इतना बड़ा, है? इंसान नै ना री ना, कानां का कच्चा नहीं होणा चाहिए। मैं बातां में आगी अर इब न्यू बेरा पाट्या है अक इन्नै मेरी गेल्या बहुत गलत करया। गलत तेरी गेल्या कड़ै माँ, गलत तो मेरी गेल्या हो गया। जिंदगी तो मेरी बिरान हो गई। कितनी भूंडी भूंडी कही है, रुपये ले लिए हैं और तू भूंडा मुंह कर रही सै। बाबू, ये तो शांति मिल गई होगी। तन्नै बेरा है, जो या इतनी बड़ी कहानी हो रही है ना, या आप तै कोनी हो रही, या करवाई गई है। मेरी ताई नहीं है, मेरी ताई की बहू, छोरा वो सोमबीर, उन्नै अपनी बाहण तै कोई लेणा देणा कोन था। वे चाहवैं न्यू थे कि मैं इस घर में बैठूं, मेरी जिंदगी खराब होवै और मैं दूजबर कहवाऊं। और असल में तो इसा मौका आवे कोनी अक मेरा भाई बोहड़ के सोनू पीहर पे पीसे लावैगा, मन्नै बोहड़ के ब्याह करेगा मेरा। या तो नाज खास है। तो इब तो राजी होणा चाहिए लता तन्नै। हाँ। तेरे आले काम कर लिए ना, मैं उस दिन कही ना जी झुंझलाई तन्नै। साची कह दे ना तो आंख में आंगली मार दे। अर मन्नै तो बेरा था अक यो खेल कड़ै चाल्या, कुण खेलण लाग रहा है। तो काका पहले क्यों ना बताई तन्नै? मेरी तो जिंदगी होगी खराब। मैं तो कहूँ था, मेरे तै तो मरोड़ मार गए, मैं तो आवणा बंद कर दिया फिर। बेबे, जब उल्टे दिन चाल रहे हो ना, जब ऊँट पै चढ़े नै कुत्ते पाड़्या करैं। अर मैं ना सोचण पाई तेरे बारे में, मन्नै न्यू सोची मेरी बेटी गलत ना कहती, सारी सबके हम कहा सही। बेटी के मोह में फंस कर ना, मन्नै सबकी जो गलत बात होती, वह भी सही लाग्या करती। फिर तू नरी समझाई थी मन्नै, मन्नै नू भी कह दी थी, देख, तन्नै तेरे कोई कान भरै सै, अपणा ध्यान तै काम कर ले, मत ना छोरी घर में बैठावै, ठीक कोन्या। मैं उन धोरै पीसे ना लेणा चाहूँ थी, मन्नै पीसे तै कोई मतलब ना था, मैं सिर्फ न्यू चाहूँ थी, अगर डराण धमकाण तै न्यू सोचैं थे बाबू, वे मान जाएंगे, पाँ पकड़ लेंगे, काम कुम की ना कहवेंगे, इतनी माँ की ना सुनेगा, बस यही बात थी काका, और किमे घणा ये तो बावली, उनका कसूर भी कोन था, वो गलती तो मान लेंदे, कसूर तो कोन था उनका। पर पीसे आली बोल के ना, बोले इतना खर्चा ला वाला अपणा बोल थी रे, बुढ़ंगड़ है, हैं? तो इब के करणा है? और मैं तो जीबे ताड़ दूं उसनै। मैं तो न्यू कहूँ, मेरा घर बसवा दो, क्यूकर ना क्यूकर। तो वो तो राजी हैं। हैं? तू तैयार हो, ले हम छोड़ के आवांगे। मैं तो पाँव पकड़ लूंगी, अगले के पाँव पकड़ के माफी मांग लूंगी माँ। और इसी गलती बोहड़ के जिंदगी में बोहड़ के नहीं करूँ मैं। और राजीनामा लिख के दे दियो और साइन कर दियो। इनकै तो आँख होंगी, ये न्यू कहैं ना, अक हम राजी हो गए, इब नाश होगा। जा, चाहे दुखी रह, चाहे सुखी रह, पर इन्नै न्यू करके दिखा दे। हाँ, आज उनकी बेटी बहुत सुखी है। अर काला धोला ना होता, रंग तो दोए होवैं हैं, मैं गलत थी बेटी। फिर एक बात माननी पड़ेगी हेमलता, देख बुरा मान जी चाहे, आगे रात दिन फोन नहीं चलना चाहिए। मैं कदे भी ना। राजी खुशी बतलाओ, 2 दिन में, 5 दिन, हफ्ता में। मैं कोन करूँ काका, 3-3, 4-4 घंटे, 2 और ये फोन ना पसंद है, घर उजड़ जा है। मैं कोना बतलाऊं। बेटी, बैग ठा ल्या, अलमारी में पैसे धरे सैं, लिए थे, उन बस सारे उल्टे दे के आवांगे। और सतीश, मैं हाथ जोड़ लूंगा, पाँव पकड़ लूंगा चौधरी के। कोनी जरूरत पड़े ना, वह माणस फिर भी गऊ बरगे माणस है। मैं ले आऊं तो बैग बाबू। लिया बेटी, चल लिया, देर ना करे। बता भाई, इसे काम हो रहे हैं, बता। तो भाई, म्हारी बेटी की भी आंख होगी, मेरे भी आंख होगी। क्योंकि घर गृहस्थी है, या न्यू नहीं बसाई जानती। दूसरे के कहा था, अपने घर में इसी सिचुएशन ना ल्याओ, अक भाई याड़े तलाक ताई की नौबत आ जा। बेटी का घर है, ये माँ कई मेरे बरगी डाण ती हो हैं, जो बेटियां का घर ना बसण दे, फोना पर फोन, तेरी मेरी, इधर की उधर की, ये करने छोड़ दो। जितना फोना ते दूर रहोगे ना बेटी ते, उतना ही उसका बढ़िया घर बसेगा। क्योंकि आधे तै घणी टेंशन ये फोन दे हैं। फोन होया करे सिर्फ काम ताई, काम का हो तो ठीक सै, ना हो तो कोई जरूरी कोन्या। भाई, म्हारी छोरी तो गई है मान, अर जै किसे की न्यू बैठी हो ना अपना घरां, तो भाई, ये जो बिचौलिया हो ना, ये बीच में ये फाचरे मारण आले, ये सिर्फ तमाशा देखण आले हो हैं। इन्हें तमाशा ना दिखाओ। जिसकी भी बेटी न्यू करके अपने घरां बैठी है, बेबे, वा समझो, अगल्यां ने भी समझाओ, बैठ के सुथरी तरिया उसका समाधान काढो और अपना घर सासरा घालो। बस म्हारी एक या छोटी स्टोरी थी, अगर आपने पसंद आई तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो, अच्छे अच्छे कमेंट करया करो। और भाई, हेमलता डाण नहीं है, इसने तो माँ का कैरेक्टर निभाया है। और चैनल ने बहुत बढ़िया सा। और चैनल ने सब्सक्राइब कर दो भाई, जोटा मारया करो खींच के ना। हम बहुत गर्मी में बहुत मेहनत करा हाँ, आप तो एसी में बैठ के देखते होगे, फिर एसी में बैठ के बटन का भी दबा दिया करो। बता, उसमें के जोर लग गया, पसीने भी कोनी आवे हैं। तो कर दो हमारे खातर इतना सा काम। जय हरियाणा। जय हरियाणवी।